नमस्कार संगवारी हो, मैं हूं आशीष और स्वागत है आप मन के आज के स्पेशल एपिसोड में। और आज हम आप मन ल एक ऐसा घटना दिखाबो, जेला देख के आप मन के भी रूह कांप जाए। तो फिर शुरू करते हैं। यस। त ए हरे संदीप और ए हरे एक छोटा कन गांव के टूरा, आज जेकर साथ कुछ ऐसे घटना घटने वाला है, जेला देख के आप मन भी चौंक जाओ। वाह, ऑनलाइन लॉटरी जीत गए हूँ, अब मैं करोड़पति बन जाऊँ। अरे संदीप भाई, ये का कहत हस? अरे मनीष, मैं ऑनलाइन लॉटरी जीत गया हूँ, अब मैं अमीर बन जाऊँ। हाँ, सही में भाई? हाँ, तो कामा जीते हस? अरे संदीप भाई, ये धोखाधड़ी वाला है। तोर करा पैसा मांगे होही टैक्स के नाम पर। हाँ हाँ, 5000 मांगत रहिसे। थोकन पैसा तो है, 5000 देके करोड़पति बन सकत है। देख संदीप भाई, ये सब धोखेबाज है। ये लॉटरी वॉटरी में कोई पैसा मांगे नहीं, ये सब चक्कर में झन पड़। अच्छा, मोला लगिस कि लॉटरी में मैं करोड़पति बन जाऊँ और मोर गरीबी दूर हो जाए। चिंता झन कर संदीप भाई, मेहनत कर, ईमानदारी से पैसा कमा। मेहनत करबे, भले ही पैसा कम कमाबे, मगर ते खुश रहिबे। ते ठीक कहत हस मनीष, मेहनत की कमाई में जो खुशी मिलथे, वो ऑनलाइन की लॉटरी में नहीं मिलथे। संदीप ल नहीं पता रहिस कि आज ओहा एक धोखाधड़ी के जाल में फंस गे। फिर मनीष सही टाइम में आके ओला जाल में बचा लिस। फिर देखथन आगे का होथे। ते सही समय में आके मोला बचा ले यार। महू फंसे रहे यार एक बार। ले त चलिन चल घर। त संगवारी हो, हमन ला एक घटना से ए सीख मिलथे कि कोई भी चीज आसानी से नहीं मिलथे और मेहनत के फल ही बहुत अच्छा होथे। त ऑनलाइन फ्रॉड, ए लॉटरी के चक्कर में मत पड़ो और सावधान रहो, सतर्क रहो। ये वीडियो ला लाइक करा, कमेंट करा और शेयर करा। त फिर मिलबो नवा एपिसोड के साथ, एक नवा कहानी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।